మీద చల్లండి పూతోటి దేవుడి మీద చల్లండి మళ్ళీ ఉంచుకోండి మీ తల మీద చల్లుకోండి మీ ఆడవారి మీద చల్లండి పూజా ద్రవ్యాన్ని సంప్రోక్ష్య దేవం మహాత్మార్థం సంప్రోక్ష్య మహాగణాధిపతాభ్యో నమః ఇద్దరు కూడా గణపతి మీద చెరువు పువ్వు పెట్టు असुरेते परस्पासि चक्षुः पुनः प्राणामहेन देहि भोगं योगपस्केमा सूर्यमच्छरतो मनुमते मडजान स्वस्ते श्रीमन्महागणाधिपताभ्यो नमः स्थिरो भव वरदो भव शुमुखो भव सुप्रसन्नो भव स्थिरासनं गुरुः महागणाधिपताभ्यो नमः स्थिरासनं गुरुः श्रीमन्महागणाधिपताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि महागणाधिपताभ्यो नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि आवाहयामि आवाहनं समर्पयामि नवरत्नखचितः सिंहासनं समर्पयामि अला गणपति अक्षतं वेयि नवरत्नखचित सिंहासनं समर्पयामि पादयोः पाद्यं समर्पयामि अला उदकं चलन्ति ओम महागणाधिपताभ्यो नमः शुद्धोदकस्नानं समर्पयामि स्नानानन्तरं शुद्धाचमनीं समर्पयामि महागणाधिपताभ्यो नमः ओम स्नानानन्तरं शुद्धाचमनीं समर्पयामि महागणाधिपताभ्यो नमः वस्त्रं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि यज्ञोपवीतं समर्पयामि यज्ञोपवीतं भरतं पवित्रं प्रजापतेरस्सहजमस्तस्तादु आयुष्यमग्नियं पृथिवीं च शुभ्रं यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः यज्ञोपवीतं समर्पयामि ओम गन्धं चलति पूतु गन्धद्वारान्द्रादृशां नित्यमष्टागिरिशनिं ईश्वरेकं सर्वभूतानां तामिह पह्वस्त्रियं श्रीगन्धं समर्पयामि महागणाधिपताभ्यो नमः गन्धश्चोपरि अलङ्करणार्थं हरिद्रकुङ्कुमं समर्पयामि पस्पु कुङ्कुमं वेयि महागणाधिपताभ्यो नमः गन्धश्चोपरि अलङ्करणार्थं हरिद्रकुङ्कुमं समर्पयामि महागणाधिपतिदेवताभ्यो नमः गन्धश्चोपरि अलङ्करणार्थं हरिद्रः कुङ्कुमं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपताभ्यो नमः गन्धश्चोपरि अलङ्करणार्थं हरिद्रकुङ्कुमं समर्पयामि ओम निर्महास्त्रे पुष्पैः पूजयामि फूल गुच्छे ओम निर्महास्त्रे पुष्पैः पूजयामि सुमुखाय नमः एकदन्ताय नमः कपिलाय नमः गजकर्णिकाय नमः लंबोदराय नमः ओम विकटाय नमः विघ्नराजाय नमः ओम धूमकेतवे नमः गणाध्यक्षाय नमः बालभद्राय नमः विचारणाय नमः ओम वक्रतुण्डाय नमः शूर्पकर्णाय नमः हेरम्बाय नमः ओम स्कन्दभृङ्गाय नमः सर्वसिद्धिप्रदायकाय नमः महागणाधिपताभ्यो नमः नानाविध परिमलपुत्रपुष्पाणि समर्पयामि धूपमाग्रापयामि ओम वनस्पतिगर्भैर्नहनगन्धस्योत्तमाग्रे सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम् महागणाधिपतिदेवताभ्यो नमः साक्षात् धूपमाग्रापयामि महागणाधिपतिदेवताभ्यो नमः धूपमाग्रापति एकदैवयजमानः आयुस्तेजोददाति नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि अला काड మీద నీళ్ళు नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि नीराजनानन्तरं शुद्धाचमनीयं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपताभ्यो नमः नमः पार्वती कुमाराय नमः नमः पार्वतीपतये नमस्कार नमः पार्वतीपतये हर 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 महादेव शंभो शंकर महागणाधिपताभ्यो नमः नमः पार्वती कुमाराय नमः नमः पार्वतीपतये हर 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 महादेव शंभो शंकर सुवर्ण दिव्या मंत्र पुष्पं समर्पयामि श्रीमन्महागणाधिपताभ्यो नमः सुवर्ण दिव्या मंत्र पुष्पं प्रियग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव सूर्यग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव चंद्रारिष्टेत सम्प्राप्ते चंद्रपूजां च कारयतु चंद्रध्यानं प्रविश्यामि मनः पीडोपशान्तयतु चंद्रग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव ओम निर्महास्त्रे कुजारिष्टेत सम्प्राप्ते कुजपूजां च कारयतु कुजध्यानं प्रविश्यामि रोगपीडोपशान्तयतु ओम अंगारकग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव बुधारिष्टेत सम्प्राप्ते बुधपूजां च कारयतु बुधध्यानं प्रविश्यामि बुद्धिः पीडोपशान्तयतु बुधग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव गुरुवारिष्टेत सम्प्राप्ते गुरुपूजां च कारयतु गुरुध्यानं प्रविश्यामि ओम पुत्रपीडोपशान्तयतु बृहस्पतिग्रह देवता भावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव
शुक्रारिष्टे सम्प्राप्ते शुक्रपूजार्ति कारयतु शुक्रध्यानं प्रविष्ट्यामि कलत्रपीडोपशान्तयतु शुक्रग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव शन्यादिष्टेतु सम्प्राप्ते शनिपूजार्ति कारयतु शनिध्यानं प्रविष्ट्यामि प्राणपीडोपशान्तयतु शनेश्वरग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव राह्वादिष्टे सम्प्राप्ते राहुपूजार्ति कारयतु राहुध्यानं प्रविष्ट्यामि चक्षुपीडोपशान्तयतु राहुग्रहदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव केत्वादिष्टे सम्प्राप्ते केतुपूजार्ति कारयतु केतुध्यानं प्रविष्ट्यामि ओम ज्ञानपीडोपशान्तयतु केतुग्रहदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव अष्टदिक्पालकदेवताभ्यो नमः इन्द्रं भवस्पतिस्परे हवामहे जनेभ्यः अस्माकमस्तु केवलः ओम निर्वहणश्री इन्द्रं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव ओम निर्वहणश्री अग्निं धूतं वृणीमहे भूतारं विस्पवेदसंवस्के यज्ञस्ति स्कृतम् आग्नेयदिग्भागे अग्निदिक्पालकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव यमाय सोमकं सुनुत यमाय जुहुतावहे यमकं यज्ञो गच्छत्यग्रधूतारं कृतः यमं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव ओम तरङ्गाः निर्वृतं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव वर्णं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव वायुं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव कुबेरं दिक्पालकदेवतामावाहयामि स्थापयामि पूजयामि स्थिरो भव तमीशानं जगदस्तु सस्मितं धियं जन्ममनसे भूपयेवजं पूषाणो मेधावेदनाम सुकृते रक्षिता पायुरदत्त स्वस्तये ईशान्यदिग्भागे ईशानं दिक्पालकदेवता मावाहयामि स्थापयामि पूजयामि